बिहार में मानसून पूरी तरह सक्रिय हो गईल बा और ओकर असर भी नजर आवे लागल बा। भारी बारिश के चलते रोहतास में मांझरकुंड झरना के ये रूप डरावे लागल बा। पहाड़ी पर स्थित ई झरना में 2 युवक फंस गईलन। ई दोनों झरना में नहाए गईल रहन, तब्बे आयल तेज धार में दोनों जाना फंस गईलन। गनीमत ई रहल कि दोनों जना के बड़ी मशक्कत के बाद बचा लेवल गई। जितना हमारे लोग आए थे, हम लोग मलाह परिवार से हैं। हम लोग के आँख के सामने कोई मरना नहीं चाहिए डूब कर। ऐसे रोहतास जिला में कहीं भी कोई डूब जाए तो हम ही लोग गोताखोर में जाते हैं। हमारे डीएम साहब हुए हैं, हम ही लोग को बुलाते हैं डेहरी से। हर साल ए समय लोग पिकनिक मनावे और झरना में नहाए खातिर मांझरकुंड और कशिश वाटरफॉल आवलन, लेकिन पहाड़ी इलाका में तेज बारिश के बाद अचानक पानी के बहाव तेज हो जाला और लोग ओह में फंस जालन। हर साल 2-3 लोग के ई झरना में बह जाए के खबर आवला। प्रशासन भी लोग के एकरा लेके अलर्ट करला, लेकिन कुछ लोग पर एकर असर ना हुआ, जैसे वो जान के जोखिम में डाल देवलन। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।